नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के मोर वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो आज मैं हा आमा के चटनी कैसे डालथे संगवारी हो, ओला बताने वाला हूँ। तो आप मन मोर वीडियो ला पूरा देखू अंत तक संगवारी हो। और बहुत ही देसी तरीका से बताहूँ संगवारी हो, गाँव में कैसे डालथे आमा के चटनी हा, एला पूरा ये वीडियो में बताहूँ। तो आप मन मोर वीडियो ला पूरा देखू, लाइक शेयर जरूर कर दू। तो चलो शुरू करथन संग। त आमा ला सबसे पहली धो के चरिहा में हमन रख ले हन संगवारी हो। आप मन भी अच्छा से धो के रख लू, मस्त सूख जाना चाहिए। देख सकथो आमा ह ज़्यादा बड़े बड़े नहीं है संगवारी हो, हमर घर के आमा हरे बगीचा के। त अभी पापा ह ये दे देख सकथो आप मन ह काटत हे, जो आमा काटे के आथे ना, ओमे काटत हे, दूसरा घर के हरे संगवारी हो, तेला हमन ला हन। तो देख सकथो इतना सारा हमर घर काट चुके हे पापा हा, वो बहुत अकन अभी चरिहा में आमा बचेच हवे। और छोटे छोटे पीस में हमन काटत हन संगवारी हो, ज़्यादा बड़े बड़े नहीं करत हन। देख सकथो आप मन ह, काबर कि जब चटनी ह पूरा तरीका से ना सिज जथे, त ना ज़्यादा बड़े मज़ा नहीं आए खाए में। तो देख सकथो हमन ह ताज़ा वाला नमक ले हन, ताज़ा के कि का के ते आप मन कमेंट करो। तो संगवारी हो, एमे देख सकथो मसाला भी हे, मसाला में मेथी हे कटोरी में, और नीचे में जो कागज में काला काला आप मन ला दिखत होही ना, एला भूंज ले हन संगवारी हो हमन पूरा मेथी मसाला सब चीज ला। अउ ये हा हरे कराय संगवारी हो, करिया करिया दिखत तेन हा। हमन हा थोड़ा सा ले हन, ज़्यादा अकन नहीं लेन। अउ ये हरे संगवारी हो जीरा, जो कि हमन हा आधा किलो डालत हन हमर घर के चटनी में। तो एखर से स्वाद बहुत ही बढ़थे संगवारी हो, मसाला ज़्यादा रही तो चटनी भी बहुत ही अच्छा बनथे और स्वादिष्ट रहिथे। तो संगवारी हो, ये देख सकथो, ये सरसों हरे अउ ये अभी पिसा नी हे, एला पीसबो संगवारी हो। तो आप मन हा हमर वीडियो ला पहली बार देखत हो तो लाइक कर दो, सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो आप मन हा हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। तो पूरा मसाला ला अभी हमन हा भूंज ले हन अउ मस्त पीसबो अब संगवारी हो सबला। तो देख सकथो, ये दे मिक्सी में जीरा, करायत और मेथी दाना, ये मन ला डाल के पीस ले हन संगवारी हो। और देख सकथो, मस्त बुकनी कर ले हन एमे, मिक्सी में पीसे हन संगवारी हो। हाँ, पहली ना खल में कूटन हमन ह, तो अब मिक्सी ले डरन तो मिक्सी में पीसत हन। अउ ये हरे संगवारी हो लहसुन, जो कि हमन ह आधा किलो डालत हन, बहुत सारा देख सकथो छील के रख चुके हन हमन। अउ एला भी ना मिक्सी में थोड़ा छोटे छोटे कट करना है, ऐसे करके ना थोड़ा पीस लेना संगवारी हो। अब ये देख सकथो, ये नेताजी के मिर्ची हरे संगवारी हो। अउ एला बस ना हमन ह संगवारी हो, नहीं, मतलब कि हमर घर के नो हरे, ले वाला हरे पाकिट, एला बस ले वाला डालत हन मिर्ची ला, बाकी सब हमर घर के सामान हरे संगवारी हो, मस्त। अउ ये देख सकथो, हल्दी भी ना घरेच के हरे। अउ एक काला काला कढ़ाई में आप मन ला दिखत होही तेल हरे संगवारी हो, सरसों के तेल। अउ हमर घर में पेरवाय रही संगवारी हो सरसों के तेल, तेल ला डालत हन। अब सब मसाला मन ला मिक्स करत हन संगवारी हो, नमक, मिर्ची, सब चीज ला। अउ ये हरे संगवारी हो सरसों, जो कि पीस चुके हन अभी हमन ह। अउ एला अच्छा, ज़्यादा काला काला रही तब फून लेना है संगवारी हो, सरसों फोकला निकल जाथे। अउ अभी डालत हन हमन ह जीरा पाउडर, मतलब कि पीसे वाला ला। अउ देख सकथो, एक चरिया हावे संगवारी हो आमा के चानी ह। अउ ये हरे नमक, सॉल्ट, मतलब कि इंग्लिश में बोलथे सॉल्ट। अउ ये हरे कढ़ाई के सरसों तेल। अउ देख सकथो, सब मसाला मिक्स करत हे, ओकर बाद नमक डालत हे एमे। काबर के एमे ना दो पाकिट डाले संगवारी हो हमर मसाला में नमक ला, 2 किलो। तो देख सकथो, सब चीज मिक्स हो गए, तेल उल सब चीज डाल डरे। अब एला ना डब्बा में डालत हन संगवारी हो। अउ ना डब्बा में सबसे पहले थोड़ा से तेल डालना है, ओकर बाद ना मसाला डालना है संगवारी हो, ताकि अंदर में भी मसाला रहे और तेल भी रहे। ओकर बाद ना आमा के चानी ल डालना है संगवारी हो, एक परत ले आमा के चानी। ओकर बाद ना फिर मसाला डालना है संगवारी हो। हमर घर ना पहली मसाला डालथे, फिर आमा के चानी, फिर मसाला डालथे, मतलब अइसने कर करके पूरा डब्बा ल भरथे संगवारी हो। तो आप मन बताओ संगवारी हो, हमर ये रेसिपी आप मन ला कैसे लगिस। अब चटनी के डब्बा पूरा भरा गे संगवारी हो, आम के अचार बन के तैयार हो जाही संगवारी हो कुछ दिन के बाद। अउ ये वीडियो मोर कैसे लगिस संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दहू। तो मिलथन संगवारी हो आप मन ला अगले वीडियो में।